नवा रायपुर के स्टेडियम म सीसीपीएल क्रिकेट मैच म उप मुख्यमंत्री अरुण साव होइन शामिल। किहिन कि रायपुर म अब बड़े मैच बर हर किसम के सुविधा उपलब्ध हावे। नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म काली रविवार के छत्तीसगढ़ क्रिकेट प्रीमियर लीग सीसीपीएल के फाइनल मुकाबला होइस, जेन कि रायपुर राइनोस अउ बिलासपुर बुल्स के बीच म खेले गिस। एमे रायपुर राइनोस के टीम ह विजेता घोषित करे गिस। ये मैच ल देखे बर उप मुख्यमंत्री अरुण साव घलो स्टेडियम म मौजूद रिहिन। दर्शक मन उप मुख्यमंत्री के ताली बजा के स्वागत करिन। ये मौका म उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय स्टेडियम बहुत देश में अलग किस्म के महत्व रखथे। एखर सेती यहाँ पहले भी कतकोन महत्वपूर्ण मैच हो चुके हे। उनकर कहना रहिस कि सीसीपीएल के आयोजन कोनो भी हिसाब में आईपीएल से कम नहीं है, काबर कि एमे भी छत्तीसगढ़ के अलग-अलग इलाका के प्रतिभा मन ला खेले के मौका मिलत हे। ये मौका में करीबन 25,000 दर्शक मौजूद रहिन, जेमन खिलाड़ी मन के हर शॉट में ओमन के हौसला अफजाई करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।